नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। भैया आज उपस्थित बनी रुआ सबके बीच में लेके भोजपुरी रंगदारी गीत जैसन टुनटुन भैया गावेनी वही तरह के मीटर बा, एकदम नया कंपोज केले बानी। अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर दे तो गाना पक्का बच जाई भैया। तो चलिए मीटर के शुरुआत कर लिया, कैसे एक धुन कंपोज केले बानी, कैसे गावे के बा। लेकिन स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा मीटर रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गए बनी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नइखे। रुआ जैसन भी मीटर चाहत हो खब लिखवावे के, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में, हर तरह के मीटर हमरा लगे मिली भैया। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। व्हाट्सअप के जरिए रुआ के गाना डमी के साथ मिल जाए। कोनो प्रकार के मीटर लिखवा सकेले रुआ, चाहे ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, देवी गीत, भोला भजन, चाहे पूर्वी, चाहे मतलब हर सीजनली गीत, जौन भी गीत रुआ लिखवावे के चाहतनी वैसन मीटर मिली जैसन रुआ सोचत हो खब। तो चैनल पर नया होखेम तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिले। रोज़ हम 2 वीडियो अपलोड करने भैया, एगो सुबह एगो शाम के। आज थोड़ा लेट हो गई बाटे, देखिए कैसे धुन कंपोज के लिए बनी, कैसे गावे के बा। अरे बचपन से माहिर बानी ये ह खेल में, कोई करबे गोइल बानी हम तो जेल में। कि बचपन से माहिर बानी ये ह खेल में, आ कोई करबे गोइल बानी हम तो जेल में। हई हम खिलाड़ी कांड भारी करिले, आ सहारा जानता बाबू जिला कि हम रंगदारी करिले। कि सहारा जानता बाबू जिला हम रंगदारी करिले। बचपन से माहिर बानी ये ह खेल में, कई बे गइल बानी हम त जेल में। हई हम खिलाड़ी कांड भारी करिले, आ सहारा जानता बाबू जिला कि हम रंगदारी करिले। कि सहारा जानता बाबू जिला कि हम रंगदारी करिले। तो भैया हम राइटर हैं, अगर हम गलत गौले होखे तो रुआ एकरा के बना के गा सकतनी ऊपर से, लेकिन डमी जौन धुन दनिया यही धुन पर गावे के पड़ी। अगर ये गाना पसंद बा, फुल सॉन्ग लिखवावे के चाहतनी तो बेहिचक संपर्क कर सकीले। हमार कॉन्टेक्ट नंबर बाटे भैया 8874473128। डिस्क्रिप्शन में भी नंबर बा, वह फ़ोन कर सकीले चाहे व्हाट्सअप कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के गाना मिल जाए, चाहे पर्सनल मीटर लिखवाओ को के, चाहे ई मीटर लिखवाओ को के। मिलत ने अगला वीडियो में कुछ नया गीत, कुछ नया धुन के साथ। तब तक क्लियर हुआ सब सहमति चाहता नहीं। वीडियो पसंद आए तो एगो लाइक कमेंट करब, आ चैनल पर नया होखम तो चैनल की सब्सक्राइब जरूर कर ले। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।